सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर रुआ लोग के बहुत बहुत स्वागत बा। रुआ लोग के पहले ही बता दिल बनी कि अब की ईद पर भोजपुरी इंडस्ट्रीज में बहुत बड़ धमाका होके जा रहा बा। जी हाँ, एक साथे लगातार बहुत सारा फिल्म की जना से थिएटर भी कम पड़ जाओ, रुआ लोग के क्षेत्र के सामान हर चीज फीका पड़ जाई। कब जब फिल्म एक साथे लागी आ जब थिएटर हो जाई, सिनेमा पर हॉल पड़ जाई बहुत कम, तो रुआ लोग के पता होगी चाहिए कि भोजपुरी इंडस्ट्रीज के लगातार सारा सुपरस्टार के फिल्म रिलीज होता, साथे साथे बॉलीवुड के सुपरस्टार सलमान खान के भी फिल्म ट्यूबलाइट वही घड़ी रिलीज होके जा रहा बा ईद के मौका पर। जहाँ रुआ लोग के बता दी बहुत बड़ खबर कि पवन सिंह के 2 फिल्म के घोषणा लोग कैले बा, लेकिन ई न्यूज कितना सच्चाई बाटे ई तो हम नहीं बता सकत, लेकिन अफवाह के बीच में पता चलल हटे कि उनकर फिल्म के रुआ लोग के बतौले रहनी कि तबादला रिलीज होके वाला बा ईद पर। लेकिन अब खबर इहो आ रहा बाटे कि उनकर फिल्म प्यार की धड़कन, जी हाँ प्यार की धड़कन वो रिलीज होके वाला बा ईद पर। लेकिन ई कुछ अटपटा सवाल बा कि एक दिन एगो सुपरस्टार के 2 फिल्म कैसे लाग सकता है। जी हाँ, लोगों लोग के मन में ई सवाल जरूर उत्पन्न होते कि आखिर एगो सुपरस्टार के 2 फिल्म एक डेट पर रिलीज बहुत थोड़ा सा फंसावे वाला, तनी सा उलझावे वाला सवाल क्रिएट बाटे। लेकिन ऐसा अफवाह फैलाव जाता, लेकिन ऐसा का रिपोर्ट बाटे, सच्चाई रिपोर्ट तो हम लोग रुआ लोग के ओ घड़ी बताएं सर जब रुआ लोग के फिल्म देखे के मिली ईद पर का कहानी बा एकर। जब रुआ लोग के दिन आई ईद के तब समझ में आई कि ई फिल्म के बारे में का कहानी बा। लेकिन तबादला के तो ऑफिशियल ट्रेलर रिलीज हो गई बा और ऑफिशियल घोषणा भी हो गई बा, लेकिन एक और कोनो अभी तक ले ऑफिशियल घोषणा नहीं है भाई। लेकिन जैसा ही कुछ इस टाइप के रिपोर्ट रुआ लोग के बीच मिली तो हमनी के जरूर ले आके रुआ लोग से रूबरू कराएं सर। तब तक रुआ लोग बन रही हमनी के चैनल के साथ बस लाल वाला बटन दबा के सब्सक्राइब करें और घंटी वाला बटन दबा के तुरंत बेल आइकन दबा दें। इस अपडेट रुआ लोग जल्दी पाएम लोग, ऐसे रुआ लोग अभी कभी सब्सक्राइब करी छपरा जिला भोजपुर।